अपडेट के वाक़े अहम ख़बर आहे। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जो असैम्बली मेंबरनि सां धार मुलाक़ातूं। अहम ख़बर आहे। इम्तियाज़ शेख, नादिर मक्सी, हरीराम ऐं नूर अहमद भुरगड़ी जे वॾे वज़ीर सां मुलाक़ात। असैम्बली मेंबरनि पंहिंजे तकनि जे मसइलनि बाबति वॾे वज़ीर खे आगाही ॾिनी। मुलाक़ात दौरान तक जी अवामी मसइलनि ऐं उन जे हल बाबति ॻाल्हियूं। सिहत, तालीम, बिजली जी लोड शेडिंग ऐं तरक़ियाती मनसूबत बाबति बि ॻाल्हि ॿोल कई वई। अव्हां खे अपडेट कंदासीं। पीपुल्स पार्टी हुकूमत अवाम जे मसइलनि खे तरजीही बुनियादनि ते हल कंदी, वॾे वज़ीर जो चवणु आहे। हमारे साथ खबर शेयर कयो। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जो असैम्बली मेंबरनि सां धार मुलाक़ातूं। इम्तियाज़ शेख, नादिर मक्सी, हरीराम ऐं नूर अहमद भुरगड़ी जी वॾे वज़ीर सां मुलाक़ात। असैम्बली मेंबरनि पंहिंजे तकनि जे मसइलनि बाबति वॾे वज़ीर खे आगाही ॾिनी। मुलाक़ात दौरान तक जी अवामी मसइलनि ऐं उन जी हल बाबति ॻाल्हियूं कयूं वयूं। एक भेरो ॿीहर अवां सां अहम ख़बर शेयर कंदासीं। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जूं असैम्बली मेंबरनि सां धार मुलाक़ातूं। अपडेट कंदासीं। इम्तियाज़ शेख, नादिर मक्सी, हरीराम ऐं नूर अहमद भुरगड़ी जी वॾे वज़ीर सां मुलाक़ात। असैम्बली मेंबरनि पंहिंजे तकनि जे मसइलनि बाबति वॾे वज़ीर खे आगाही ॾिनी।